ए टूरी, कहाँ जात हस? तोला बोले रहेंव ना, घर से बाहर झन निकलबे। चल घर के भीतर। ए प्रताप, फेर का होगे? जब देखबे तब राधा के पाछू परे रहिथस। एकर हाथ गोड़ आजकल बहुत बाढ़ गे हे। माँ, एला समझा दे, नहीं तो हाथ गोड़ काट के फेंक दूहूँ मैं। कहाँ जात रहे नकटी? अपन लगवार करा। अउ कइसे? ते मेर बइठे तोर आँखी फूट गे, इही मेर नहा के जात, तोला नइ दिखत हे? अच्छा, त तुम महतारी अउ बेटा दूनों झन मिल के मुरकेट डरो एला। आज तक हमर कुल के कोनो टूरी जात मन घर के डेढ़ौटी नइ नहाकिस, अउ ये हमर नाक कटवाए बर तुले हुए हे। प्रताप, कोनो मेर के अलवा जलवा लड़का देख, अउ एकर मुड़ टार इहाँ ले। रईपुर में मोर एक दोस्त हे माँ, ठेकेदार, तैं बोल तो ओकर से बात चलाओं। मैं हा अपन आँखी म देखे बिना राधा के बिहाव ल कहूँ तय नइ करौं। बाबूजी, मैं बिहाव नइ करौं। अउ अगर जोर जबरदस्ती करहू ना, त मैं काहीं कुछु करके मर जाहूँ। तीन चढ़ा से नकटी मुड़ में, अउ पढ़ा कॉलेज में एक झन बेटी कहिके, जे दिन नाक ह कटाही ना, ते दिन तो चेती डार के आँखी आगू डार आही, हाँ। ये टूरी ला, वो साले बनिहार टूरा किसन के मया के भूत चघे। हव, चघे हे किसन के मया के भूत, अउ मोर जीते जियत नइ उतरय, अउ मोर मर्जी के खिलाफ अगर बिहाव करहू, त केहे हंव तेला करके देखा देहूं। पानी मुड़ के ऊपर ले बाढ़ गे माँ, अब जो करना हे मैं करहूँ, अउ तैं चल इहाँ ले।